ले बे सारियां नै राम राम, सारे बहन भाइयां नै जितने भी देखें चैनल नै। कई दिन तै बिल्कुल ए नी मन करया वीडियो बनाण नै। अर वीडियो बनाण नै भी के मन करै, लेवां अर खोलां जबे या सोनम रघुवंशी, राजा रघुवंशी, दिमाग जमा ए सुनसा हो गया बिल्कुल ए। आज वे फोन नै ठा के देखण लागी तो एक वीडियो मन्नै बणाई थी कि आशिक घर में ही छुप्या रह्या। क्यों, यो एक ट्रक आली का था, वो आशिक घर में छुप्या रह्या था, एक रवीना केस आया था, एक रीना आया था, एक रिंकू आया था। ये जमा एक तीनों बस हद सी मचा रखी थी। आज उस पे इबे ही मैं उए न्यू स्क्रॉल करदी करदी न्यू देखण लागी, उए दिमाग सा न्यू हो रहा था हरकत सी। तो न्यू लिख लिया, एक आंटी का मैसेज आ रहा, जमा बात तो वा सही कहवै है कि भाई आशिकी के चक्कर में एक जनी ने के करया होगा, ले उसने देख्या होगा, फिर वो, उसने के करया कि बोले आशिकी के चक्कर में जेठ का घर उजाड़ दिया। भाई जेठ के गेला आशिकी करके, अर इब बुढ़ापा के में ना तो उस जेठ ने बालक पूछदे अर ना खुद पूछदी। भाई या तो इब ताम यू, या ये तो रुक्के मारां हां आपां। यू सोनम रघुवंशी का चल रहा है। इब वो राज कुशवाहा, वो तो कहवै है कि मास्टरमाइंड या है, और वो कहवै है या है। कोर्ट में चिल्लाण लाग रहे हैं सारे, या ये बात चल रही है। तो इस पीढ़ी ने सिखाण की या ये तो बात करें हैं। बाबा रामदास जी हैं, उनकी मैं बहुत सुनू हूँ, बड़े सलीके तै एक एक बड़े विद्वान विदुषी वे ल्यावे हैं अर सुनावे हैं, उनकी कहाणी मैं सुन्या करूँ। वे भी तो या कहवे हैं कि अवेक होने की जरूरत है, जागरूक होने की जरूरत है। ये कहाणी हमने कड़े तक लेके जावेंगी। लेकिन एक बात मेरे जो वो पढ़ के जो मेरे दिमाग में आई ना, मेरे याद आई, वा मैं शेयर करना चाहूँ थारे तै आज। हालांकि मैं इसी कम शेयर करया करूँ, और कई बहना की स्टोरी मेरे पे आ भी रही हैं, भाई शेयर करो, तो फिर मैं जो मेरे बिल्कुल आंख्यां का आगे घटे नी, और जिसका मन्ने बेरा हो, मैं उसने शेयर करया करूँ। इस आशिकी के चक्कर में एक बेबे ब्याह दी थ्यादी, ब्याही थोड़ी सी वा लेट सी ए थी, और उस लेट में भी उसने मिल्या 10 साल बड़ा। तो इब 10 साल बड़ा मिल गया, तो पहला तो वो भी जाया करदे 10-10 साल बड़े, 7-7 साल बड़े, किमे नी फांसी आया करदी, न्यू ए घर बस्या करदे, न्यू ए वो होया करदा। इब वो 10 साल बड़ा हो गया किमे, न्यू कह नौकरी पेशे पे भी था, फिर भी वो था लोभी। इब लोभी भी था, बहू भी छोटी मिलगी, उसका तो होगी भी चांदी दे लेके आवेगी। हालांकि उनके घर क्यां की इतनी आदत सी थी कोनी, अक भाई जमा न्यू हम बेटियां का सारा ही लुटा द्यां, न्यू छोरियां पे लुटा द्यां, अक्सर का दिया करदे। फिर भी वा लड़ लड़ के, लड़ लड़ के, लड़ लड़ के, हाय मन्ने न्यू कहवै, मन्ने न्यू कहवै, ले जांदी रही, देंदे रहे, उसकी माँ देंदी रही। सारे में छोटी थी, ले अपने माँ भी आएगी बेचारी, भोली काबू में आएगी, बहका ले हैं बेटी माँ ने, माँ ने फिर माननी पड़ जाए, कोई बात नहीं। और सारे सेटल थे जमा कती, सारे बाण भाई। तो उस 10 साल बड़े ने, इब उम्र तो देख रोज की बढ़दी ए जाओगी, के घटेगा, हैं, बढ़दी गई, बढ़दी गई, उसके दांत भी लिकड़ गए, उसने दिखण ते भी कम हो गया। यो तो 40 पाछे सब ने हो जाए, हूँ तो, हैं, तो उसके तो दांत दूंत सारे फोकला सा हो गया वो। तो उसने के करया बेबे, माँ बाप भी चोखी उम्र ले गए थे। उसने आ गया स्वाद रुपया का, वो प्रॉपर्टी डीलिंग का भी करदा और मारदा पैग पे पैग, पैग पे पैग। बुड्ढे मलंग धोरै और तो किमे था नहीं भी, अपने पीवे पैग पे पैग मारे, किते ना पैरण की सोधी, ना ओढ़ण की, औरां ने तो बात बणाई जावे। और आप ओढ़े के जणु मछुआरा है, ओढ़े के कैपरी में न्यू हांडी जावे। तो फिर जब दारू पीण की लत पड़गी, इब नशे की लत तो तमने बेरा ही है भी, इब नशा तो के सहजे छूट जे है, चाहे बड़ा माणस हो, चाहे छोटा हो, चाहे बालक हो, नशा नहीं छूटे करदा। और नशा छूटे तो भी भाई, तो नशा तो इसी चीज हो है, जमा काबू भीतर पे पा ले तो छूट जा। इब उस नशे के चक्कर में उसने तो रुपये चाहिए, कित्ते तै ल्या तू? उसने के करया के एक अपने गोती, अपना गोती भाई बनाया, न्यू बनाया। ए बे, भाई तो इसे इसे भी होवे हैं, जो गल्ले पड़ रहे हो, वे पाटड़ा पे तई भी चढ़ जे हैं जमा। निभाना हो तो इसा भी निभा दे। और वा तो गोती कहे जाएगा, वो गोती भी पटा लिया। न्यून तै उस छोरी ने पटांदी, मतलब वो जो गोती था ना उसका, उस छोरी का, न्यू कह करे गोती नाती भाई, बाकी दूर की असनाई। बेबे उनका भी घर डो मारया, उसकी माँ का भी घर डो मारया, अर अपनी माँ का भी घर डो मारया, अर अपनी भाभियां का भी घर जमा न्यू डो मारया। अब बड्डी ने तो न्यू कहंदी, छोटी ने तो इतने दिए, तन्ने घाट दिए। छोटी ने न्यू कहंदी, बड्डी ने इतने दिए, तन्ने घाट दिए। सारा दिन उसका लेण देण का, अपनी माँ पे वा लेके जांदी, उसकी माँ जमा ठाडा जमींदार की बताई बेटी, वा बे छक के ल्या करदी, घणे भाइयां की एक बाण। बेबे में सारे सूट वा बेच देंदी। वह उसका तो भरया ही नी, ले सूट ले जांदी, अर मान ले 500 का सूट है, अर 400 में बिक जांदा, 350 में बिक जांदा। एन उसने में सारा डो मारया, सारा डो मारया। आखिर में के करया, चलो भाई ले भी जाए करें, अपने बांध जूड़ दें, भाभी घर तै आ जा, तीज कोथली भी चली जा, लड़ लड़ के लेंदी वा जड़े, देख्या नु सारा, ले ही गई, ले ही गई, ले ही गई। तो उसने के करया फिर, उसका बाबू बेचारा, पिताजी चल बसे, जमा निरोगी काया थी। तो वा जब थोड़ा सा बीमार होया, ले जाण की आई, माँ भी उस ती न्यू बोली, "तू क्यां ने बुराई लेवे?" बोल्या, "अके तेरे बिना बात का सिर होगा, तू तो फेटण भी नहीं आया।" उसका बाबू भी नहीं चाहे करदा उसने, न्यू करदा, "गोली मार उसके, तो नाम लेन दे, गोली मार इसके।" तो वे अपना वा बाट देखी गई, कद मरेगा, कद न्यू होगा, मैं तो सवा मणी लाऊं मेरे बाबू की। घर क्यां ने बेरा नी पट्या, अके या सवा मणी इसने बोली क्यों, बाबू के मरे की। सागरी पीर पे जांदी, पूछां आल्यां के जांदी, मतलब हिंदू हैं, यो पीर प्यार तो मुसलमानां के हो है नी, तो पीरां पे भी जांदी, मंदिरां में भी जांदी, मस्जिदां में, उसने नी छोड्या कोए जमा, को पूछा आला छोड्या नी, को और छोड्या नी, जमा बोण बनाए दिया कती। लेकिन क्यों बनाया? क्योंकि उस बूढ़े ने रोज चाहिए। बूढ़ा कौन? उसका घर आला। और रोज ज्यूं ज्यूं बूढ़ा होंदा गया, ज्यूं ज्यूं उसका नशा बढ़दा गया। लग गई इसा जणू छोरा भी नशे के दौर पे चल गया। न्यू के बे घरां का फिर पूरा पट्या करे। इब के होया के बाबू चल्या गया उसका, तो बाबू के नाम थे रुपये। अच्छी बढ़िया, घणा बढ़िया परिवार ते था, खूब किल्ले आला, जमींदार आदमी, नौकरी आला आदमी। तो वा माँ बका दी उसने। माँ बका के ने उसकी एफडी, करोड़ां में एफडी थी, वा सारी सारी लेगी वा। अपने खाते में करवा लिया जो भी था, खाते में करवा के ने कोई बात नी, कोई चीत नी। Our new बोली, बोल्या, "मैं राखूंगी मेरी माँ ने।" वा माँ ने लेगी, माँ ने ले जाके उसकी इसी दुर्गति करी, इसी दुर्गति करी। वा के बस पूछे ना पाछे तो ऊत बीज का आकरे नी जमा, इनका भी सत्यानाश तो होगा। उनकी भी जो माँ की पाछे बतावे, बोले, "या तो रोटियां ने भी तरसे कर दी, our new कंदी, मेरे पोते ने मिला दे, मेरे बेटे ने मिला दे।" उनने भी नी एक बार बताई न्यू। ये पाछे बताओ, पाछे बताई जाओ बेबे, जिंदे जी की होवे, माणस की होवे है तो। तो ब्रेडां के में आए बूढ़ा आदमी पे, तेरे खसम पे तो ये खाए नी जांदे, उसते तो छोटा ही होगा। ब्रेड के में टमाटर अर प्याज न्यू काट के ना न्यू उसने बूढ़ी ने देंदी, माँ ने, सगी माँ ने, सगी माँ ने। Our new कह देनी, "छोरी, छोरी राख ले माँ ने।" यू छोरी का हाल बताऊं मैं। जुकर में पीसे काबू में आ गए, फेर माँ पे करवा दिया जमीन का। बाबू पढ़या लिख्या our new कह, बोल्या, "हम तो अनपढ़ थे, गूठा टेक थे।" बेबे, वो बाबू भी गूठा टेक बना दिया अर माँ भी गूठा टेक बना दी जमा गाम की। उसने कर दिया उड़े केस। इब केस पे हांडे है, जावै है कोर्टां में, अर लोग नै के छुट्टी दे दी, कित्ते तै ल्या चाहे तू, चाहे तू गलत काम करके ल्या, चाहे तू सही काम करके ल्या, मन्नै रुपये चाहिए। ईब उसका वा माँ की एफडीआं में भी नी भरया। इब माँ दिखण लाग्गी उसनै बोझ, बीमार होण लाग्गी बेचारी, कुणबे तै दूर कर दी। कदे बतावै है बेबे गाम गुआंढ के सारे न्यू, कदे वा छोरियां कै जाके नै पाणी का गिलास नी पिया था उसनै न्यू, our new कहा करदी, मेरा पोते, मेरा पड़पोते, मेरे बेटे, अर क्यों जावै है, थोड़ी जो गाम आली गाल हो है, न्यू दिया करदी वा माँ उसकी गाल है, के लेवै है, अर ये इसी उतनी न्यू चाल पड़े हैं बेटियां के। बेबे वा चली गई अर उस पे जो दबाव में वीडियो वाडियो बनवा दी, न्यू कर दी, तू न्यू कह दे, मन्नै तो मेरी छोरी ए राखेगी। अरे राखेगी, राख ले, घर क्यां नै भी कर लिया था, अक तू राख ले, के दिक्कत होवै। लेकिन जुकर रपिये होगे हजम, अर जब माँ थोड़ी सी लाचार होगी, बीमारी आण लागी, डेढ़ बेरा नी 2 साल होए, उसके भीतर तो उसके इसी दवाई देण लागी, वा सारी फफड़ गी बेचारी, सारी न्यू न्यू पड़्याई, न्यू बेरा नी उतनिया नै वा बेटी भी के बेरा हमनै तो के पढ़ाई करै, अर बोल्या, म्हारी तो डॉक्टरी की पढ़ाई करै। वो डॉक्टरी सारी उस बूढ़ी पै झाड़ दी उसनै। बेबे वा डॉक्टरी वड़ाई काम, ओड ओड फफोले, ओड ओड लील पड़ गए। ओ माँ का भी सारा हजम कर गए। यो क्या खातर? अक ते कारण यो नी है अक समाज में घटना घटे हैं, या आशिक का कारण बताऊं, उसकी तो होगी खुली छुट्टी। अक तो तो कित्ते हांड, अक तेरा खसम नै तो चाहिए पीण नै बस। उसमें चाहे उसनै माँ मारणी पड़ो, चाहे उसनै भाइयां का उजाड़ना पड़ो, चाहे बेब्यां का जाके सासरियां में जा जाके न उनके देवर जेठां के गेला जा जाके मटक मटकणे करणे पड़ो, उसनै नी छोड्या। चाहे 500 मिल जो, चाहे 400 मिल जे, उसनै कोई नी छोड्या बेबे। वा होगी जमा फ्री, कति बिना लगाम की। हांडै है इब भी बिना लगाम न्यू, लेकिन उस फोकड़िए नै, उस बुढ़ड़िए नै, उसनै रपिये चाहिए। इब वा थकान तो देखे, न्यू के करें, एक राह चालदे चालदे मुसाफिर भी राह के में पेड़ के तले आराम करना चाहता होगा। वो भी किते बैठ के ना दो घड़ी शांति ते चाहता होगा। यो सफर के इतना लंबा होए करे। अरे इब तामने दिखा दूंगी उसका अंजाम के होगा। घर क्यां नै तो मारी फेंक के नै, जमा न्यू इसी फेंक दी, चाहे तू किम्मे और ले जा, किम्मे ना ले जा, हमने तेरा ए न्यू करके ओड बड़ा काटा मार दिया। इब जमा वा साडणी फ्री हांडै है। मेरा कहण का मतलब के है कि म्हारा समाज जावै कित गा यू, ये इसे के आशिक हो गए। अरे वो आशिक, वो बूढ़े का जो ब्याह दी थी, वो बूढ़े ने न्यू कोनी सोची, जब तेरा तड़का छोरी भी है, छोरा भी है, फिर इसे सोचदे कोनी बेबे, या बुद्धि या नशा कम है, इसी पड़ जा। तो उस उतनी ने, उस छोरी ने नहीं सोचना चाहिए था। तू आज तो इसका बोबा भर देगी, बुढ़ापा ती क्यूकर भरेगी? फिर उसने के होया, उसने स्वाद आ गया बाहर हांडण का। वा जी करे जिसके गेल इब हांडे है, जी करे जिसके गेल आवे है, जी करे जिसके बाइक पे बैठे, जी करे जी किसे की कार में बैठे, क्यूकरे नी काबू मानदी। देख ले, लुगाई का यो भी रूप हुआ है एक। सही कही आंटी तने, जमा कति घर उजाड़ उजाड़ बैठ जे, लेकिन ये घर कद ते उजड़ेंगे? ये के, इब किताबां के में भी साइंटिस्ट हैं, वैज्ञानिक हैं, इनकी भी एक न्यू मर्यादा होवे। भाई, तामने जे जहाज के इस तरह का पुर्जा आड़े ते जे आड़े ला दिया, तो या तकनीकी खराबी के कारण वो ढह पड़ेगा, तो यू समाज कोनी ढवेगा के? मैं आंटी हो, तामने न्यू कहूँ हूँ, और मेरा साथ की बेबे हो, मैं बहनों न्यू कहूँ हूँ, ये घर घर में सारे रोज की कहाणी होण लाग रही। या कहाणी सुणाण के पाछे मेरा मकसद यू था कि क्यूकर जागरूक होवां हमें, क्यूकर करां, के करां। इब एक आदमी, इब माँ में तो तड़के एक टेम मिलदा नी, तड़के उठ के अपना लागा, बढ़िया ठीक अपने ताती रोटी पो के दे द्यां, आ जाए एक आधी, अपना एक आधा भजन गा ल्यां, एक आधा अपना बोल बतला ल्यां। जब ये इसी इसी घटना आगे आवे है तो सिर पकड़ के न्यू बैठ जा, हाँ बेबे के करां, कर सकदे नी कुछ भी, जब कर सकां तो किमें। इब यू ले न्यू बोले बालक, बोले अपनी बात पुचाणी है तो किमें तो फर्क पड़दा ही होगा समाज के, या मन्ने भी इस पर आज बताई थी, जहाँ तक मन्ने तो इस पर बताई। बेबे सारियां ने राम राम। अर इसी इसी घटना रोज की जो घटन लाग रही, जी कायल बहुत होवे है, लेकिन जो इसी इसी ये 10-10 साल बड़े बूढ़े ये जो ला राखे हैं नी, अर ये देवे हैं काली राम ने रपिये चाहिए, न्यू ससुराड़ का भी हड़प जे हैं, तो फिर भाई तामने न्यू भी हो, ताम थारे जीजा ने, थारी बेबिया ने, ताम उनने भी हड़पवा दो। है क्यों जमा मचा राख्या है कति समाज का है दुर्गति। अरे इब तो उम्र भी हो रही है, 65-70 साल का ना, इब भी नहीं समझ आवेगी, इब भी उसके खुले डंके न्यू कर राखे। पर या बात मैंने आज, मैं तो जमा आँखों देखी सी थी या लवे लागदी सी थी, ज्यां तै थोड़ी शेयर करी। अर या उस आंटी का एक का वो आ गया था मैसेज, ज्यां तै मेरे तो याद आ गई, ज्यां तै या बनाई मन्ने वीडियो। ना तो कई दिन हो गए थे कि मैं पेपर पापर चल रहे, ड्यूटी डाटी लाग जाए, या गाम न्यू कहे करें, बोले इस गाम में तो इसी दोपहरी पे तो सड़कां पे का गधा पाया करे के मास्टर, मास्टर जो राष्ट्र का निर्माता है, उसने तो इसी उपाधि देवे, फिर सहन कर ले है ना वो। ज्यां तै सारियां ने राम राम बेबे, सारियां ने, बड्डियां ने, छोटियां ने, सारियां ने राम राम।